अफसोस की बात है कि आज की कांग्रेस और उन्नीस की कांग्रेस जब मेरे स्वर्गीय पिताजी ने इस पार्टी में शामिल किया हुआ और 2004 की कांग्रेस जब मैं इस पार्टी में शामिल हुआ दोनों कांग्रेस में बहुत अंतर है बहुत फर्क है यदि कांग्रेस और यूबीटी कंस्ट्रक्टिव और सकारात्मक सुझावों और मेरिट और योग्यता को महत्व देते तो आज एकनाथ जी और मे भेटे काँग्रेस नेते आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री मिलिंद देवरा यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याने काँग्रेसला चांगलाच धक्का बसल्याचे दिसते शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल एकनाथ शिंदेच्या बाजूने लागल्यानंतर खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच असल्याचं स्पष्ट आहे सोबतच शिंदेचे सर्व आमदारही पात्र ठरलेत राज्याच्या राज्या राजकारणात घडलेल्या या मोठ्या घडामोडीनंतर शिवसेनेत झालेला हा पक्षप्रवेश विरोधकांचं चांगलंच लक्ष वेधतोय मिलिंद देवरा यांच्या म्हणण्यानुसार काँग्रेसशी असलेल्या इतक्या वर्षांच्या संबंधानंतर शिवसेनेत झालेला हा प्रवेश त्यांच्या आयुष्यातील मोठा निर्णय असल्याचं कळत आहे यापूर्वीची काँग्रेस आणि आत्ताची काँग्रेस यात झालेला फरकही त्यांनी यावेळी बोलून दाखवल्याचं पाहायला आहे आपल्या भाषणात ते नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ आजचा दिवस माझ्यासाठी खूप इमोशनल आहे मी खूप भावुक आहे मी काँग्रेस सोडेन असं कधीच वाटलं नव्हतं आणि आज मी माझ्या कुटुंबाचे काँग्रेस पक्षाशी पंचावन्न वर्षाचे जुने नाते शिंदे नेतृत्व नेतृत्वाखाली मी आज संपत आहे आपल्या सर्वांना माहीतच आहे की माझं राजकारण माझं पॉलिटिक्स नेहमीच पॉझिटिव्ह कन्स्ट्रक्टिव्ह सकारात्मक आणि डेव्हलपमेंट ओरिएंटेड राहिले आहे माझी विचारधारा मुंबई महाराष्ट्र भारतातील सर्वसामान्य लोकांची सेवा करणे आहे आणि आम्हा सर्वांना अभिमान आहे की आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ साहेब अत्यंत मेहनती सगळ्यांसाठी ॲक्सेसेबल उपलब्ध आणि जमिनीवरचे नेते आहे महाराष्ट्रातील सामान्य माणसाच्या वेदना आणि आकांक्षा त्यांना चांगले माहीत आहे मुंबई आणि महाराष्ट्रासाठी त्यांची विजन खूप मोठी आहे आणि म्हणून मला आज त्यांचे हात आणखी मजबूत आणि बळकट करायचे त्याचप्रमाणे आमचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी अमित शहाजी यांच्याकडे देशासाठी एक भव्य विजन आहे आणि मला शिवसेनाच्या माध्यमातून त्यांचे हात बळकट करायचे आहे एकनाथजी माझ्या कुटुंबाचे शिवसेनेशी खूप जुने नाते आहे माझे स्वर्गीय वडील मुरलीभाई बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने मुंबईचे महापौर झाले आणि माझ्या आईचे माहेरचे नाव फनसाळकर असल्याने श्रीकांतजी बाळासाहेब मुरलीभाईंना प्रेमाने महाराष्ट्राचे जवाई म्हणायचे बाळासाहेबांना मान देण्याबरोबरच मुरलीभाई माझे स्वर्गीय वडील आणि साहेब यांच्यात बरेच सिमिलॅरिटीज आहे बरेच साम्य आहे दोघांचा जन्म सामान्य कुटुंबात झाला दोघेही जमिनीवरचे नेते आहेत आणि होते दोघांनीही नगरसेवक म्हणून सार्वजनिक करिअर सुरू केली मुरलीभाई केंद्रीय मंत्री झाले आणि शिंदेसाहेब आपल्या मेहनतीने आपल्याला वर्षा बंगलापर्यंत पोहोचवले श्रीकांतजी आणि मला तुम्ही दोघांनी शिकवले की राजकारणात जनसेवा लोकसेवा हे एकमेव विचारधारा आहे माझ्यावरी चुकीचा आरोप होण्याआधी शिंदे साहेबांनी मला पक्षात प्रवेश करण्याचं आमंत्रण का दिलं हे आज ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो याचे कारण आहे की साहेबांना मुंबई आणि महाराष्ट्राच्या हितासाठी काम करू शकणारे चांगले लोक हवे आहेत खासदार होऊन मी मुंबई महाराष्ट्र शिवसेनेचे आणि साहेबांचा विजनचे उत्तम प्रतिनिधित्व करू शकतो असे एकनाथजी आणि श्रीकांतजी यांचे मत आहे समर्थन आणि विश्वासाबद्दल बदल त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो हमारे यहाँ बहुत सारे लोग जो ज्वाइन कर रहे हैं मेरे साथ में कुछ मराठी भाषी है हिंदी भाषी है इंग्लिश भाषी है दिल्ली से नेशनल मीडिया से लोग यहाँ उपस्थित हैं सुबह से बहुत लोगों का फोन आ रहा है मिलिंद जी आपने आपके फैमिली का पचपन साल पुराना रिश्ता कांग्रेस के साथ क्यों तोड़ा मैं एक बात कहना चाहता हूं सबसे पहले कि मैं पार्टी के सबसे चैलेंजिंग दशक सबसे चैलेंजिंग डेकेड में मैं पार्टी का लॉयल रहा हूं अफसोस की बात है कि आज की कांग्रेस और उन्नीस की कांग्रेस जब मेरे स्वर्गीय पिताजी ने इस पार्टी में शामिल किया हुआ और 2004 की कांग्रेस जब मैं इस पार्टी में शामिल हुआ दोनों कांग्रेस में बहुत अंतर है बहुत फर्क है यदि कांग्रेस और यूबीटी कंस्ट्रक्टिव और सकारात्मक सुझावों और मेरिट और योग्यता को महत्व देते तो आज एकनाथ जी और मैं यहां नहीं बैठे होते एक नाथ जी को एक बड़ा फैसला लेना पड़ा मुझे एक बहुत बड़ा निर्णय लेना पड़ा और आज जो अफसोस की बात है कि वही पार्टी जिस पार्टी ने 30 साल पहले जब देश के पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह जी देश के वित्त मंत्री हुआ करते थे सेम पार्टी दैट अशर्ड इन इकोनॉमिक रिफॉर्म थर्टी ईयर्स अगो इज अ पार्टी दैट इज अब्यूजिंग इंडस्ट्रियलिस्ट अब्यूजिंग बिजनेसमैन एंड कॉलिंग बिजनेसमैन एंटी नेशनल द सेम पार्टी दैट यूज टू ऑफर कंस्ट्रक्टिव सजेशन टू दिस कंट्री ऑन हाउ टू टेक द कंट्री फॉरवर्ड आज उस पार्टी का एक ही उद्देश्य है कि मोदी जी जो कहेंगे जो कहते हैं जो कर्म, कर्म करते हैं ऑटोमेटिकली उसके खिलाफ बोलो कल को यदि मोदी जी कहेंगे कि कांग्रेस पार्टी एक बहुत अच्छी पार्टी है तो उसका भी विरोध करेंगे और मैं एक बात कहना चाहता हूं कि मैं जिस राजनीति में विश्वास करता हूं मैं पॉलिटिक्स ऑफ गेन, जी ए आई एन में विश्वास करता हूं गेन का मतलब ग्रोथ एस्पिरेशन इंक्लूसिविटी एंड नेशनलिज्म मैं पेन की राजनीति में विश्वास नहीं करता हूं पी ए आई एन पर्सनल अटैक्स इनजस्टिस और नेगेटिविटी मैं एकनाथ जी को एक बात कहना चाहता हूं कि सुबह से एकनाथ जी आपने भी स्वयं देखा होगा कि हर एक ट्रेडर एसोसिएशन जिनकी वजह से आज हम गर्व से कहते हैं कि मुंबई देश की आर्थिक राजधानी है कपड़ा बाजार से लेकर मेटल एंड स्टेनलेस स्टील मार्केट जवेरी बाजार से लेकर डायमंड मार्केट सभी लोग हमारे साथ हैं और लोगों ने मुझे फोन करके कहा है कि मिलन जी हम आपके नेतृत्व में एक जी के साथ हम उनके हाथों को मजबूत करना चाहते हैं शिवसेना के माध्यम से हम नरेंद्र मोदी जी के हाथों को मजबूत करना चाहते हैं और, और एक बार मुंबई को देश की आर्थिक राजधानी बनने में हम मुंबई के हाथों को मुंबई की अर्थव्यवस्था को बढ़ावा देना चाहते हैं मजबूत करना चाहते हैं ताकि सामान्य लोगों को रोजगार मिले आज दोस्तों भारत में केंद्र में और राज्य में मजबूत सरकार की आवश्यकता है और हम सबके लिए बहुत बड़ी गर्व की बात है कि केंद्र में हमारे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में भारत अधिक मजबूत है आज महाराष्ट्र में हमारे यशस्वी मुख्यमंत्री जो मैंने मराठी में कहा कि जमीनी वर्ग से नेते आए इतने एक्सेसिबल मैंने इतने सालों में वर्षा को बंगले को इतने एक्सेसिबल कभी नहीं देखा है और यह बहुत बड़ी उपलब्धि है महाराष्ट्र की जनता के लिए उनके नेतृत्व में हमें मुंबई और महाराष्ट्र को आगे ले जाना होगा और मोदी जी और एकनाथ शिंदे जी के नेतृत्व में आज मुंबई और भारत अधिक सुरक्षित है आज मुंबई और भारत की अर्थव्यवस्था अधिक स्थिर है और आज मुंबई और भारत में जिस प्रकार से इंफ्रास्ट्रक्चर का रोल आउट हो रहा है वो बहुत बहुत बड़े पैमाने पे हो रहा है और मैं महाराष्ट्र की जनता की ओर से एक शिंदे जी का आभार व्यक्त करना चाहता हूं कभी हम सोच नहीं सकते थे इस मुंबई में इतने सालों से जो मैं एक बात ऐड करना चाहूंगा कि पिछले दस वर्षों में शिंदे जी मुंबई पर एक भी आतंकवादी हमला नहीं हुआ है यह मुंबई करो के लिए एक बहुत बड़ी उपलब्धि है मुंबई करो के लिए एक बहुत बड़ा अचीवमेंट है लेकिन इस अचीवमेंट का कारण है नरेंद्र मोदी जी और एक शिंदे जी की नीतियों मेरे यहां उपस्थित सभी शुभचिंतकों को सभी समर्थकों को मैं अपने दिल के गहराइयों से बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं आपने सुख और दुख में मेरा साथ दिया आप सब जानते हैं कि ये निर्णय मेरे लिए निर्णय लेना आसान नहीं था लेकिन जो यहां उपस्थित है और जो यहां हमारे साथ आज नहीं है मैं इस मंच के माध्यम से आप सभी से निवेदन करना चाहता हूं कि आइए एक सुनहरा भविष्य बनाने के लिए हम बाळासाहेब के शिवसेना के माध्यम माध्यमसे एकनाथ जी के हाथों को मजबूत करे नरेंद्र मोदीजी के हाथों को मजबूत करे और मुंबई महाराष्ट्र और भारत की और बेहतर सेवा करे पुन्हा एकदा शिंदेसाहेब बाळासाहेबांचा शिवसेनाच्या माध्यमातून मला आपल्या नेतृत्वाखाली मुंबई महाराष्ट्र आणि भारतातील सामान्य लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली या संधीबद्दल मी आपल्या मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि मी येथे उपस्थित असलेल्या सर्व शिवसैनिकांना सांगू इच्छितो की मी तुमच्यासोबत प्रामाणिकपणे पक्षाला वाढवण्यासाठी काम करेन धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र